बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। 1 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ हमार वडील सुभाष प्रभु राठोडेन समदी 101 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवाभाया सेन हरोबर रखाड। अरे खरोज असो महान विख्याता काम सद्गुरु सेवालाल महाराज करन चलगो, करन हमनेन वाढ दायन चावच। वा वा। अब जन्मेवाळ छा, मरेवाळ छा, हम सारीज वात करेवाळ छा। हा, पण कैक वात हमनेन हरद रखाडेन चावच। आणि हम जर ये वात हरद रखाड्या, तो कधीतरी हमार जीवनेर भलो छ। ये वात हम जर हरद न रखाड्या, तो हमार जीवनेर भलो छेनी, भलो। पण सद्गुरु सेवालाल महाराजन हरद रखाडेर छ। चाल भोळो पतिया जावार गड पवरा। सुखे दुखेरी करा वात रे भाया चरणे मा। वा, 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 वा। चाल भोळो पतिया जावार गड पवरा। वा, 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 वा। सुखे दुखेरी करा वात रे भाया चरणे मा। चाल भोळो पतिया जावार गड पवरा। सुखे दुखेरी वात करा रे भाया चरणे मा। चाल भोळो पतिया पवरा, सुख दुखेरी वात करा रे भाया चरणे मा। हो, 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 हो। तो सांभळो छी, सारदान सांभळो छी। हा, तरी बोल रो छी। अरे, चाल भोळो पतिया, हाव। जावार गड पवरा। वा, वा। सुखे दुखेरी करा वात रे भाया चरणे मा। वा, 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 वा। घणो दे सकच, घणो देवाळो छ। हा, वा। हा, पण ओर उंड्यांग कोई हानो सुखे दुखेरी वात कर रे छ कोनी? करे नी। हा, हमार जीवनेर माई काई हाल वेगो। हा। हमार जीवने मा आसो न घडो, तो हम डायरेक्ट सैलानीन देखन दूजे लग जावा छा। हा वा। सैलानीन देखन दूजे लग जाया। काई काई अलख निरंजन आदेश करतानी दूजे लग जाय। कोई कत कत दूजे लग जाय, पण करे तरी दूजो वरकन जान। हा? अरे वो भी आशे वेगे, नुसतं लिंबू खरातानी कॅन्सरेन दबायेरो काम रामराव बापू कर सकच। हा। अरे अतरा विख्यात रेर वादे माई तम दूजो जगे उडी जान। सैलानी। अरे ओन भी सुखे दुखीर वात को, ऊ भी सांभळे। अरे पण ऊई कच सांभळू तो कु सांभळू, येनुर माई आस्था छे मार शिवाय, मार सारू, पण सांभळू तरी कु, ये सद्गुरु सेवालाल महाराज ओर भी भावना मत बदले दो। अरे सळा भोळो पतिया जावार गड पवरा। सुखे दुखेरी करा वात रे भाया चरणे मा। वा, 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 वा। सुखे दुखेरी करा वात रे सेवा चरणे मा। सळा भोळो पतिया गड पवरा। सुखे दुखेरी वात करा रे भाया चरणे मा। सळा भोळो पतिया गड पवरा। सुखे दुखेरी वात करा रे भाया पवरा। हे, हे, वाट जोवच रे, कनाया वचर। अरे। हरद करच रे, मन भावचर। वा, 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 वा। सुखे दुखेरी करा वात रे भाया चरणे मा। चाल भोळो पतिया, सवार करणा। सुखे सुखेरी वात करा रे भाया चरणे मा। हे चाल भोळो पतिया जावार गड पवरा। सुखे दुखेरी वात करा रे भाया चरणे मा। हो, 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 हो। सुखे दुखेरी करा वात रे भाया चरणे मा। हा, वो वाट देखरो छ, वाट जोवरो छ। कुण आय रे, कनाशिक आय रे? हा, कुण मन हरद करिय? अरे, वो केलागो बिया, पाने आड पान तरार ताकत जेरेम छ। वो केलागो गोरमाटियो लांबी झाडीम भी वजायो, अन पाने आड पान तरार ताकत म रकाड सको छो। एक वात हरद आवच, सद्गुरु सेवालाल महाराज ताकत काई छ। हा। कोरोनारो काळ आयो, कोरोनारो काळ हमने लांबी झाडी घाल दिनो। हम तांडो छोडतानी हम खेतरीम धासगे। सेवा भाया ई वात केलागो, लांबी झाडीम गोर वस जाय, अन वत पाने आड पान तारेरो काम म करी। ई बोल छ सद्गुरु सेवालाल महाराजेरो। हावा। अरे हम लांबी झाडीम वसगे, हम तांडो छोड़न खेतारीम धासगे, पाने आड पान तारेरो काम काई कीधो? नरेंद्र मोदीरो फोन रामराव बापून आयो। हा। बापू, अरे कोरोना नामेर महामारी घण फेलगी छ केलागो। हा। काई करू रे, तू मन केची काई? जना रामराव बापू केलागो, मोदी, परात वजा, परात वजाय ते परात तमसे। हा वा। से वजाय ते। वजाय ते। अक्का भारत देश परात वजाय तो। हा। अन हाई वात पोर्यागडेती गीती, कतेती? पोर्यागडेती। हा। हम से बचे ते कोरोना काळेर माई। ई ताकत छ पोर्यागडेर, पण हमनेन जरा खंडी हर दायन छाय। काई येर सारू ये भजनी प्रिया विष्णु भैया चव्हाण येनु समती 101 रुपया। तमार समती छ ने? आपण हानु काई लखे। हा, और साथोसाथ गोरसेना जिल्हा कार्याध्यक्ष माटी भीमा नायक रेवाळ करनावळ येनु समती 101 रुपया। आसाराम राठोड हमार मोट बापू येनु समती 101 रुपया। निलेश चव्हाण ये हमार भाई येनु समती 101 रुपया। गोरख राठोड ये हमार सेठ करन करमेलचा हमार बेनोई येनु समती 101 रुपया आणि पारुबाई रंगनाथ चव्हाण ये हमार फुफी येनु समती 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवा भायाबरोबर रखाड। अरे चाल भोरोपती आजा वारे। सुख सुखेरी वात करा रे बाया चरणे मा। वा, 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 वा। चाल भोरोपती आजा वारे गणपोरा। सुख सुखेरी वात करा रे बाया चरणे मा। हे, हे। गोरी पागडी उतो घालताणी बेठो रा। अरे। गोर माटीन उतो साई हे गो के गोरा। बाबिया। हरद करच कोण मन रे चाल पोवरान। चाल भोरोपती आजा वारे गणपोरा। वा, वा। सुख सुखेरी वात करा रे बाया चरणे मा। आहा, हा, हा, हे, हे। चाल भोरोपती आजा वारे गणपोरा। बोल भाई। सुख सुखेरी वात करा रे बाया चरणे मा। भूखेन तो बाटी तरासेन तो पाणी रा। अरे। साया चरणेम कोनी वा पाणी हाणी रा। बोल, बोला। आसी केगो छऊ वात रे चाल पोवरान। भोरोपती आजा वारे गणपोरा। सुख सुखेरी वात करा रे बाया चरणे मा। वा, वा, वा। भोरोपती आजा वारे गणपोरा। वा भाई, वा भाई। सुख सुखेरी वात करा रे बाया चरणे मा। हे, तारी मारी संसारेरी लाग जाय गाडी रा। बाबा। भाया बळ जाय तारो मारो नवाडी रा। वा, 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 वा। सुखी वियाई जीवन रे भाया चरणे मा। चाल भोरोपती आजा वारे गणपोरा। वा भाई वा। सुख सुखेरी वात करा रे बाया चरणे मा। हे, हे। चाल भोरोपती आजा वारे गणपोरा। बोल भाई, बोल भाई। ए सुख सुखेरी वात करा रे बाया चरणे मा। हो, हो, हो। घरेवाळ समजावच, घरेवाळ कच, असो महान छ केलागो, भुकेन बाटी तरसेन पाणी जर विख्यात आस भाषा छ, हा, जर विख्यात असो धर्म छ, हा। ओर दरबारेम जर गे हमनेन तो हमार जीवनेर हाळी वेवाळ कोनी, ओर जर चरणेम जान मांग्या हमार संसारेर नावाडी उबण जाय, हा, आणि हमार संसार पर लग जाय केलागो। कोण कच? घरेवाळ ओर घरेवाळेन केरी छ। का? सुखे दुखेरी करा वात रे भाया चरणेम। ओर वात जर चरणेम कर्या, तो तार मार जर लढाई हणो तो लढाई ओर चरणेम फिट जाय। तू जर दारू पितो वीस, तो तोन सद्बुद्धी आव जाय करन, वो घरेवाळ केरी छ के सद्गुरु सेवालाल महाराजेर चरणेम जर गे हम, ये वात घड सकच, अन घडवाळच भी आवतरी ओरेम पावर छ। हा वा। हा। फक्त वर नामेर आंगू राखालो। सद्गुरु सेवालाल महाराज के लागो, नंगाराम, अंगाराम न भंडाराम, असे जागे रेवाळो छो, असे जागे बेसते जाओ, असे जागे बळते जाओ। वाह। तमार भलो वेवाळो छ। वेवाळो। अरे असे जागे बी सद्गुरु सेवालाल महाराज हर तक दे। हा। तो हमार जीवनेर उद्धार छ, बस पोरियागड जाओ भाई, मत जाओ। जाओ। जरी पोरियागड न गे, हा, तो हमार जीवनेर उद्धार जरूर वच। झांझ वजायवाळ हमार सुनिया बेन 5 रुपया दिने छ। हा, यूट्यूब जारो। हा, हमार मोठे भाई पवन सुभाष राठोड, इनु वडीती हमार झिलकरी, अरे नंबर 1 चाल रे छो आणि विख्यात तमने भारत महाराष्ट्र भर बी पुचार काम करेवाळो छो। कालेन आवर्जून मन मांडवाती फोन आयो, मांडवाती फोन आयो, मांडवाती फोन आयर बादे मन कच, हा, मारकन म मांगेर आंग मन केदने, अतरा हम देदाचा। मांगेर आंग। म वोती 2000 कमी केवाळो रो, पण मन 2000 शिल्लक देदने। म्हणून बोलो बी कोनी तम कतरा देवाळ छो, कारण वलखाणीर छ, कार्यकर्ता छ। हा, आंगे ते केदने भिया, अतरा पिसा देवाळ छा, अतरा पिसा देवाळ। म कला आप शिल्लक केदने, आप म कोनी केवाळो की तू अतरा का देरो छी करन। म कला तू देदा वतरा। हा, देरेचा पण तो सेवकेन लावू लागी। सेवकेन लातो तो आजो। हा। म्हणजे ई हमार शैली छ, ई हमार काम छ, हम कतरा बडरे छा, हमन लोक हमने फोन, हा, लोक केन छाय, कोनी सेवक आतो तो कार्यक्रम वेन छाय। करतानी हमार करण करार लार लागरो तो एक भजन बोल के लागो, भजन मन घणो आवडच। आणि खरोज हम जर सद्गुरु सेवालाल महाराजेर दरबारेम जाया, तो ऊ बी वात हमार घड सकच। अनु घडेन बी छाय का फक्त मीठो बोलो, प्रेमेती वागो, आची वात घडच। आणि घडाय सारू, हा, दोई जणा बी आछे लागच, जन घडच, संसार बी गाडी आछेती चालच। पण जे घरेर माई दारू पिवच, सद्गुरु सेवाभाया जर बुद्धी दिनो तो छुट बी छ। आणि जर घरेवाळीन बुद्धी आय तरी छुटच। वा, वा। हा, घरेवाळीन जर बुद्धी ना आय तो पछू ज्यादा रपाटन पिवच। हा। काई केर छ, वो खिलावो करन भजन बोलावो, नहीं तो बेजाळो तो। काई केर छ की भा जर घरेवाळो पीन आतो हणो तो शब्द घणे सुमनेती बोलणो। हा, अर्थाविन पोथी वाच, प्रेमाविन भजन। प्रेमेती जर बोले तो भजन बी घणो आछो वच। हा वा। हा, पछ प्रेमेती बोलो, अन प्रेमेती जर बोले तो सारी वात छूट जावच, छूट। भजन काई तो अब? छोड़ दे रे। छोड़ दे रे मारो रंगीलो रसिया। अरे। छोड़ दे रे मारो रसीलो रसिया। वा, वा, वा। दारूरो नाद तू छोड़ दे रे। छोड़ दे रे मारो रसीलो रसिया। दारूरो नाद तू छोड़ दे रे। हालो, हालो। छोड़ दे रे मारो रसीलो रसिया। दारूरो नाद तू छोड़ दे रे। घरेवाळ जर अशी वात, असो व्याख्या करिये, असो जर एखादी अभंग रचिये घरेवाळे पर्या, दारूवाळे पर्या, छोड़ दे रे मारो रसीलो रसिया। वा, वा, वा। देवडा मत कवन। पिवच वोन रसीलो क। जन वोन वाटे यार घरेवाळ बी मार सामने बोल रे। छोड़ दे रे मारो रसीलो रसिया। दारूरो नाद तू छोड़ दे रे। छोड़ दे रे मारो रसीलो रसिया। दारूरो नाद तू छोड़ दे रे। छोड़ दे रे मारो रसीलो रसिया। दारूरो नाद तू छोड़ दे रे। दारू पीणू भारी बेकार। अरे। नास वे जाव तारो घरदार। आविया। दारू भारी खरे बेकार। बोला। बरबाद वे जाय तारो घरदार। आहा। मान जो रे मारो रसीलो रसिया। दारूरो नाद तू छोड़ दे रे, छोड़ दे रे मारो रसीलो रसिया। दारूरो नाद तू छोड़ दे रे। लोक केच दारू नाई आव दशा। सुखी संसारेरो कर तमाशा। आविया। लोक केच दारू नाई आव दशा। आहा। सुखी संसारेरो कर तमाशा। सारेरो कर तमाशा। थोडा मारल रे मारो रसीलो रसिया। तारू रो नाद तू छोड़ द रे, छोड़ द रे मारो रसीलो रसिया। तारू रो नाद तू छोड़ द रे। कधीतरी समजारी छ, दारू एक घण खराब छ। दारू छ रे एक अवदशा। वा वा। आणि घरेरो कर नाखच तमाशा। वा भिया। हा। थोडाफार मारलेस। हा। आठवडा भर, हा, दने आड, दी चार दने आड मारलेस। थोडासेक लेले तो जो म तोन भांडेवाळ छे, हानू के देरो। हा। ऊ मिनाम एकला जरी पीन आय तरी ओन गाळी दच। वा वा। अरे मिनाम एकला पीन आय तरी गाळी दीची, पछ ऊ दररोज पिवच। हा वा। मनक्यार माइंड वतरा खराब वे जावच। हा। हा। तू थोडाफार मारलेस। हा। कारण दारू, हम दारू पर करच भजन बोलूनी। हा। आणि जर बोलो तरी भजनेम केदू छु, एकदम छोडेर छेनी। एकदम जरी छोडे, हा, तो मनक्या माइंडेती खराब वे जावच, मानसिकता खराब वे जावच। म हरेक भजनेम जर भजन जर दारूर बोलो, हाव, 8 दन छोड, 8 दनेन पी। वा, वा। हा। पछ मिना भरो 8 दनेन पी। 8 हप्ता 8 दनेन पी। अन पछ मिना भरेन पी। पछ मिना भरेन पी, एक साल मिना भरेन पी। वा, अन पछ साल भरेन पी। काई स्टेप रच छोडेर। व्यसन अतरा जल्दी छूट जाय करन मालम छेनी। हा, मन कार्यक्रम जर मिना भरो ना आय तो मन पण नींद आयनी। का मारे बी व्यसन छ। हा, अन व्यसन लागणू करन मन विख्यात, म सेन कूचू व्यसन लागणू। पण कुणस लागणू ई बी मुद्दार छ। अरे हमनेन व्यसन लागो, आपणेन व्यसन लागो नी? हा। आपणेन व्यसन लागो करन रातुणा बलाव, तम दाड़ बलाव, हम दास जावाचा। अरे म तो तारो दीवानो सेवालाल रे। वा, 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 वा। अभी आपणो व्यसन छ। ए म तो तारो दीवानो सेवालाल रे। वाह। नसे नसे म भाया तू ज समायो रे। सपनो अधुरो रे गोर तारो। करियर पूरो सेवा भाया, सेवा भाया। मन डबल एक आवाज सांभळे चोराळो। करतानी थोडा इको वन बी the, मनज मत द। अरे म तो तारो दीवानो सेवालाल रे। नसे नसे म भाया तू ज समायो रे। सपनो अधूरो रे गोर तारो। करियर पूरो सेवा भाया, सेवा भाया, मोतीवाळा रे तोळावाळा। वा, वा, वा। हमनेन व्यसन छ, आणि करन हम व्यसन करेचा। अरे छोड द रे मारो रसीलो रसिया। तारू रो नाद तू छोड द रे, छोड द रे मारो रसीलो रसिया। तारू रो नाद तू छोड द रे। ए दारू पिताणी वेजावा कंगाल। हे अंगदार बेटी बेटा करियर हाल। दारू पिताणी वेजा कंगाल। अंगदार बेटी बेटा करियर हाल। थोडा देखल रे मारो रसीलो रसिया। तारू नाद तू छोड द रे, छोड द रे मारो रसीलो रसिया। तारू नाद तू छोड द रे। मोटी मोटी बीमारी लाग जावा। ए भर जवानी बेट बेटा अनाथ वे जाव। वा, वा, वा। मोटी मोटी बीमारी लार लाग जाव। मरग्या पण म जिजावर अनाथ वे जाव। मुंडो देखल रे मारो रसीलो रसिया। दारूरो नाद तू छोड़ द रे, छोड़ द रे मारो रसीलो रसिया। भाई रे। दारूरो नाद तू छोड़ द रे। ओ हो हो हो। काई परिस्थिती अशी अरे, मार तांडेर परिस्थिती छ भिया। हा। हमार पवारेर घराणे माईर दोई भाई चलेगे। अन दोई भाई।